श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अस्य श्रीमहालक्ष्मी हृदयस्तोत्रमहामन्त्रस्य भार्गवर्षेः अनुष्टुवादिनानाछन्दांसि श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीबीजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकं ममाभीष्टसिद्ध्यर्थे श्रीमहालक्ष्मी प्रसादसिद्ध्यर्थं जपे विनियोगः। ॐ सूत्रन्यासः। ॐ भार्गवर्षये नमः शिरसे अनुष्टुवादिनानाछन्दोभ्यो नमो मुखे आद्यादिश्रीमहालक्ष्मी देवतायै नमो हृदये श्रीं बीजाय नमो गुह्ये ह्रीं शक्तये नमः पादयोः ऐं कीलकाय नमः सर्वाङ्गे करन्यासः। ॐ ऐं श्रीं अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ ऐं ह्रीं तर्जनीभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं मध्यमाभ्यां नमः। ॐ ऐं श्रीं अनामिकाभ्यां नमः। ॐ ऐं ह्रीं कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ ऐं क्लीं करतलकरपृष्ठाभ्यां नमः। हृदयादिन्यासः। ॐ श्रीं महालक्ष्मी हृदयाय नमः। ॐ ह्रीं विष्णुवामाङ्कसंस्थितायै शिरसे स्वाहा। ॐ ऐं श्रीमत्सौभाग्यजनन्यै शिखायै वषट्। ॐ श्रीं विज्ञानसुखदात्रे कवचाय हुम्। ॐ ह्रीं समस्तसौभाग्यकर्त्रे नेत्रत्रयाय वौषट्। ॐ ऐं समस्तभूतान्तरसंस्थितायै अस्त्राय फट्। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं स्वाहा। ॐ भूर्भुवस्वरोम् इति दिग्बन्धः। ध्यानफलम् पीतवस्त्रां सुवर्णाङ्गीं पद्महस्तां गदान्वितां लक्ष्मीं ध्यायेत मन्त्रेण स भवेत् पृथिवीपतिः। ध्यानं मातुलुङ्गं गदां खेटं पानपात्रं च बिभ्रतीं नागं लिङ्गं च योनिं च बिभ्रतीं चैव मूर्धनि। विष्णुस्तुतिपरां लक्ष्मीं स्वर्णवर्णां स्तुतिप्रियां वराभयप्रदां देवीं वन्दे तां कमलेक्षणां। कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यतपद्महस्ताम् उद्यच्चतार्कसदृशीं परमां कसंस्थां ध्यायेद्विदीशनतपादयुगां च नित्रीं। या सा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरनमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्नापिता हेमकुम्भैर्नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता। हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये। शङ्खचक्रगदाहस्ते शुभ्रवर्णे शुभानने मम देहि वरं लक्ष्मीः सर्वसिद्धिप्रदायिने। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं लक्ष्मीं कमलधारिणीं सिंहवाहिनीं स्वाहा। ॐ वन्दे लक्ष्मीं प्रहसितमुखीं शुद्धजाम्बूनदाभां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं
बीजापूरं कनककलशं हेमपद्मे ददानामाद्यां शक्तिं सकलजननीं विष्णुवामाङ्कसंस्थाम् श्रीमत्सौभाग्यजननीं सौम्यलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहाम् ॐ श्रीं ह्रीं ऐं लक्ष्म्यै नमः। स्मरामि नित्यं देवेशे त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीं समस्तसम्पत्सुखदां महाश्रियं समस्तसौभाग्यकरीं महाश्रियं समस्तकल्याणकरीं महाश्रियं भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियं विज्ञानसम्पत्सुखदां सनातनीं विचित्रवाग्भूतिकरीं मनोहराम् अनन्तसम्मोदसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियाम् समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभोक्त्रीश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यद्वद्व्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीः दारिद्र्यदुःखौगतमोपहन्त्रे त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व दीनार्थिविच्छेदनहेतुभूते कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रीः अम्ब प्रसीद करुणासुधयार्द्रदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहमिमं कुरुष्व आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्रे त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै शान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै दात्रे नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्तुतायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु शिवसिद्धिसुपूजितायै धृत्यै नमोऽस्त्वमितदुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायिकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशनायै धात्रे नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै सुतीव्रदारिद्र्यविदुःखहन्त्रे नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्रे श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतिदायै जयतु जयतु लक्ष्मी लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मसद्माभिवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्कसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करी श्रीः जयतु जयतु देवी देवसङ्गा विपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनदाभा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्या कलाया कमलोद्भवाद्या रुद्राश्च शक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वेऽपि सशक्तयस्ते प्रभुत्वमापुः परमायुषस्ते ॐ आं ईं यं पं कं लं हं लिलेखनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरं त्वया विलिखितव्यमेतदिति तत्फलप्राप्तये तदन्तरतले स्फुटं कमलवासिनि श्रीमां समर्पय समुद्रिकां सकलभाग्यसंसूचिकाम् तदिदं तिमिरं फाले स्फुटं कमलवासिनी श्रियं समुद्रिकां देहि सर्वभाग्यस्य सूचिकाम् ॐ ह्रां ह्रीं आं व्यां यं भां सां कलयाते यथा देवी जीवन्ति सचराचराः तथा सम्पत्करी
मत्करे लक्ष्मी सर्वदा सम्प्रसीद मे यथा विष्णुर्ध्रुवे नित्यं सकलां सन्न्यवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मीर्मयि सम्यक् समर्पय सर्वसौख्यप्रदे देवी भक्तानामभयप्रदे अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशितां मुदास्तां मत्फले परमपदलक्ष्मी स्फुटकला सदा वैकुण्ठश्रीर्निवसतु कला मे नयनयोः वसेत् सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीर्वरकला श्रियश्वेतद्वीपे निवसतु कला मे स्तुकरयोः ॐ घ्रां घ्रीं घ्रूं ग्रैं ग्रों ग्रौं ग्रं ग्रः तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धौ श्रीकला वसेत् सूर्याचन्द्रमसौ यावद्यावल्लक्ष्मीपतिश्रिया सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता आद्यादिश्रीर्महालक्ष्मीस्त्वत्कला मयि तिष्ठतु अज्ञानतिमिरं हन्तु शुद्धज्ञानप्रकाशिका सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु त्वत्कला मयि संस्थिता अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभा यथा वितनोतु मम श्रेयस्त्वत्कला मयि संस्थिता ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव भवदावेशभाग्यार्हो भाग्यवानस्मि भार्गवे त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्रः पुनः श्रीमां त्वं कलयैव यस्मादतः समागच्छ ममाग्रतस्त्वं परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना मय्यच्युतेन प्रविशादिलक्ष्मीः श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः नारायणेन सह मां कृपादृष्ट्यावलोकय सत्यलोकस्थिते लक्ष्मीस्त्वं ममागच्छ सन्निधिं वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सुव्रते विष्णुना सहिते देवी जगन्माता प्रसीद मे क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवे त्वत्कृपादृष्टिसुधया सततं मां विलोकय रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णहिरण्मयी समागच्छ समागच्छ स्थित्वाशु पुरतो मम स्थिरा भव महालक्ष्मीर्निश्चला भव निर्मले प्रसन्ने कमले देवी प्रसन्नहृदया भव श्रीधरे श्रीमहाभूमे त्वदन्तस्तं महानिधिं शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय वसुन्धरे श्रीवसुदेव वसुदोग्रिकृपां मयि त्वत्कुक्षिगत सर्वस्वं शीघ्रं मे सम्प्रदर्शय विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगत हेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय रसातलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय आविर्भव मनोवेगा शीघ्रमागच्छ मे पुरः मा वत्सवैर्येत्युक्त्वा कामं गौरिव रक्ष मां देवि शीघ्रं समागच्छ धरणे गर्भसंस्थिते मातस्त्वद्भृत्य भृत्योऽहं मृगये त्वां कुतूहलात् उत्तिष्ठ जाग्रहि त्वं मे समुत्तिष्ठ सुजाग्रहि अक्षयां हेमकलशां सुवर्णेन सुपूरितां निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाकृतः समुन्नतानना भूत्वा समादेहि धरान्तरात् मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसात् प्रसीद श्रेयसां दोग्ध्री लक्ष्मीर्मे नयनाकृतः अत्रोपविश लक्ष्मीस्त्वं स्थिरा भव हिरण्मयी सुस्थिरा भव सम्प्रीत्या प्रसीद वरदा भव
आनीय त्वं तथा देवि निधिं मे सम्प्रदर्शय अध्यक्षणेन सहसा दत्त्वा संरक्ष मां सदा मयि तिष्ठ तथा नित्यं यथेन्द्रादिषु तिष्ठसि अभयं कुरु मे देवी महालक्ष्मीर्नमोऽस्तु ते समागच्छ महालक्ष्मी शुद्धजाम्बोनदप्रभे प्रसीद पुरतस्थित्वा प्रणतं मां विलोकय लक्ष्मीर्भुवं गता भासि यत्र यत्र हिरण्मयी तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय क्रीडसे बहुधा भूमौ परिपूर्णा हिरण्मयी मम मूर्धनि ते हस्तमविलम्बितमर्पय फलद्भाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिनी प्रसीद मे महालक्ष्मी परिपूर्णमनोरथे अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते वैभवैर्विविधैर्युक्ता समागच्छ बलान्विते समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा करुणारसनिष्यन्द नेत्रद्वयविलासिनी सन्निधत्स्व महालक्ष्मीस्त्वत्पाणिं मम मस्तके करुणासुधया मां त्वमभिषिञ्च स्थिरीकुरु सर्वराज्यगृहे लक्ष्मी समागच्छ मुदान्विते स्थित्वा शुपुरतो मेद्या प्रसादेनाभयं कुरु सादरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय सर्वराज्यगृहे लक्ष्मीस्त्वत्कला मयि तिष्ठतु आद्यादिश्री महालक्ष्मीर्विष्णुवामाङ्कसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतं प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे अचला भव सम्प्रीत्या सुस्थिरा भव मद्गृहे यावत् तिष्ठन्ति वेदाश्च यावत् त्वन्नाम तिष्ठते यावद्विष्णुश्च यावत् त्वं तावत् कुरु कृपां मयि चान्द्रीकला यथा शुक्ले वर्धते सा दिने दिने तथा दया ते मय्येव वर्धतामभिवर्धताम् यथा वैकुण्ठनगरे यथा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह योगिनां हृदये नित्यं यथा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह नारायणस्य हृदये भवति यथास्ते नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते नारायणस्तोऽपि नित्यमुभौ तथैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयावति श्रीः विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्री सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः दयासुवृद्धिं कुरुतां मयि श्री सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः न मां त्यजेताश्रितकल्पवल्ली सद्भक्तचिन्तामणिकामधेनो विश्वस्य मातर्भव सुप्रसन्ना गृहे कलत्रेषु च पुत्रवर्गे ॐ आं ईं ऐं आद्यादिमाये त्वमजाण्डबीजं त्वमेव साकार निराकृतिस्त्वं त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्गाश्चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम् अम्ब त्वद्वत्सवाक्यानि सूक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरम् भवतीं शरणं गत्वा कृतार्थाः स्युः पुरातनाः इति सञ्चिन्त्य मनसा त्वामहं शरणं व्रजे अनन्तानित्यसुखिनस्त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाद्धि त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यपि क्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहम् त्वदधीनस्त्वहं मातस्त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामस्यां तावद्देहि दयानिधे क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना न जीवन्तीह जलजा जलं त्यक्त्वा जलग्रहाः यथा हि पुत्रवात्सल्यात् जननी प्रस्नुतस्तने
वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला यदि स्यां तव पुत्रोऽहं माता त्वं यदि मामकी दयापयोधरस्तन्या सुधाभिरविषिञ्च मां मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे पांसूनां वृष्टिबिन्दूनां दोषाणां च न मे मितिः पापिनामहमेवाग्र्यो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये विधिनाहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेदौषधस्य वृथोदयः कृपामदग्रजा किं ते त्वहं किं वा तदग्रजः विचार्य देहि मे वित्तं तव देवि दयानिधे माता पिता त्वं गुरु सद्गतिश्रीस्त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यन्न मन्ये जगदेकनाथे त्वमेव सर्वं मम देवि सत्ये ॐ आं क्रौं चौषट् कुरु स्वाहा आद्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना विशुद्धविज्ञानसुखैकदोग्रे अज्ञानहन्त्रे त्रिगुणातिरिक्ता प्रज्ञाननेत्रे भव सुप्रसन्ना अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री नवं नवं स्पष्टसुवाक्प्रदायिनी ममेह जिह्वाग्रसुरङ्गनर्तकी भव प्रसन्ना वदने च मे श्रीः समस्तसम्पत्सु विराजमाना समस्ततेजश्चय भासमाना विष्णुप्रिये त्वं भव दीप्यमाना वाग्देवता मे नयने प्रसन्ना भक्त्यानतानां सकलार्थसिद्धिप्रदे सुलावण्यदयाप्रदोघ्रे सुवर्णदे त्वं सुमुखी भव श्रीर्हिरण्मयी मे नयने प्रसन्ना सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतिः सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री सर्वोन्नता त्वं सुमुखी भव श्रीर्हिरण्मयी मे नयने प्रसन्ना समस्तविघ्नौघविनाशकारिणी समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनी हिरण्मयी मे नयने प्रसन्ना देवि प्रसीद दयनीयतमाय मह्यं देवाधिनाथ भवदेवगणाभिवन्द्ये मातस्तथैव भव सन्निहिता दृशोर्मे पत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना मा वत्सभैरभयदानकरोऽर्पितस्ते मौलौ ममेति मयि दीनदयानुकम्पे मातः समर्पय मुदा करुणाकटाक्षं माङ्गल्यबीजमिह न सृज जन्ममातः ॐ श्रां श्रीं श्रूं श्रैं श्रों श्रौं श्रं श्रः कटाक्षयः कामधुक्तव मनस्तु चिन्तामणिः करः सुरतरुः सदा नवनिधिस्त्वमेवेन्दिरे भवेत्तव दयारसो मम रसायनं चान्वहं मुखं तव कलानिधिर्विविधवाञ्छितार्थप्रदम् यथा रसस्पर्शनतो यशोऽपि सुवर्णता स्यात् कमले तथा ते कटाक्षसंस्पर्शनतो जनानाममङ्गलानामपि मङ्गलत्वम् देहीति नास्तीति वच प्रवेशात् भीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अतः सदास्मिन्न भयप्रदा त्वं सहैव पत्या मयि सन्निधेहि कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरभ्या श्रीस्ते कलामयि रसेन रसायनेन आस्तां यतो मम च दृक्षिरपाणिपादस्पृष्टा सुवर्णवपुषस्थिरजङ्गमा स्युः आद्यादिविष्णोस्थिरधर्मपत्नी त्वमेव पत्या मयि सन्निधेहि आद्यादिलक्ष्मीस्त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेद्यः स राज्यलक्ष्मीमचलां तनोति महादरिद्रोऽपि भवेद्धनाढ्यस्तदन्वये श्रीस्थिरतां प्रयाते यस्य स्मरणमात्रेण तुष्टा स्याद् विष्णुवल्लभा तस्याभीष्टं ददात्याशु तं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदम्
जपः पञ्चसहस्रं तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वानरो भक्तिसमन्वितः यः पठे शृणुयाद्वापि स याति परमां श्रियम् महालक्ष्मीं समुद्दिश्य निशिभार्गववासरे इदं श्रीहृदयं जप्त्वा पञ्चवारं धनी भवेत् अनेन हृदयेन्नानं गर्भिण्ये चाभिमन्त्रितं ददाति तत्कुले पुत्रो जायते श्रीपतिः स्वयं नरेण वाथवा नार्या लक्ष्मी हृदयमन्त्रिते जले पीते च तद्वंशे मन्दभाग्यो न जायते य आश्विने मासि च शुक्लपक्षे रमोत्सवे सन्निहितैकभक्त्या पठेत् तथैकोत्तरवारवृद्ध्या लभेत् स सौवर्णमयीं सुवृष्टिं य एकभक्तोऽन्वहमेकवर्षं विशुद्धदे सप्ततिवारजापे समन्दभाग्योऽपि रमाकटाक्षात् भवेत् सहस्राक्षशताधिकश्रीः श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिदासदास्यं प्रसन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठां गुरोस्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मातः परमं पदं श्रीः पृथ्वीपतित्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णकीर्तिं बहुवर्षभोगं प्रदेहि मे देवि पुनः पुनस्त्वं वादार्थसिद्धिं बहुलोकवश्यं वयस्थिरत्वं ललनासु भोगं पौत्रादिलब्धिं सकलार्थसिद्धिं प्रदेहि मे भार्गवि जन्म जन्मने सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्री सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्री कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्री विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्री ॐ यं हं कं लं पं श्रीं ध्यायेल्लक्ष्मीं प्रहसितमुखीं कोटिबालार्कभासां विद्युद्वर्णाम्बरवरधरां भूषणाढ्यां सुशोभां बीजापूरं सरसिजयुगं बिभ्रतीं स्वर्णपात्रं भर्त्रायुक्तां मुहुरभयदां मह्यमप्यच्युतश्रीः गुह्यातिगुह्यगोप्त्रे त्वं गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादान्मयि स्थितात् इति अथर्वणरहस्ये लक्ष्मीहृदयस्तोत्रं सम्पूर्णम्।